শ্রী শারদা দেবী স্তোত্রামৃতম পেজ টু জিরো ফোর দুশো চার নতুন বই তিনশো পনেরো থ্রি ওয়ান ফাইভ ब्रह्मयुक्तनित्यशक्तिश्रेष्ठ शक्ति रामकृष्णशक्तिशुद्ध बुद्धिमोक्तिदायिकं रामकृष्ण भावसिक्त राम वल्लभा। राम कृष्णभीत राम कृष्णवल्लभं तं न मामिषरदां हि विश्वमातृरूपिणीं तं न मामिषदां हि विश्वमातृ ब्रह्म शक्तिदेव्यरूपसर्वसृष्टि भाषिकां ज्ञानभक्ति पूर्णमूर्ति नित्यसत्त्वसुस्थिरां प्रेमा भक्तिरागशुद्धि नित्यमोक्षदायिनीम् प्रेमभक्तिरागशुद्धि नित्यमोक्षदायिनीं तां नमामि शारदां हि विश्वमातृरूपिणि तां नमामि सारदां हि विश्वमातृ रामकृष्णपूजितं पूजितं सुपावं भवेश्वरिं दृष्टिपातशोद्धिदान् दक्ष भक्तिदानतत्परम् रामकृष्णशोद्धनित्य भक्तिदानतत्परं तं न मामि शारदां हि विश्वमातृरूपिणीं तं नमामि शारदां हि विश्वमातृ रामकृष्णनाममोग्ध तत्सुधा कथा प्रिया रामकृष्णलोप्तचित्त सर्वकामवर्जितं विश्वलोकपोज्यनिप्त शेद्धशाधिका सतिम् विश्वलोकपोजनित्य सिद्धसाधिका सतिं तं न मामिषरदां हि विश्वमातृरूपिणीं तं न मामिष हि विश्वमातृ र्तृदेव रामकृष्ण शेषकर्मसाधिकम् दीर्घकालपुण्ययोगपूर्ण सिद्धिकारिकम् प्राप्त प्राप्त सर्वयोगसिद्धि पूर्णकाममातरं तं न मामिशरदां हि विश्वमातृरूपिणीं तं न मामिषरदां हि विश्वमातृ ये हि कृत्य गेह कर्म निते धर्मदेशिकाम् यगिसेव्य देव्यधर्मकायचित्तमण्डितम् कोटिभाक्तकण्ठगीत मात्रे नाम वन्दितम् कोटिभक्तकण्ठगीत मात्रे नमवन्दितं तं न मामिषरदाम् हि विश्वमातृरूपिणीं तं नमामिशरदां हि विश्वमातृ ज्ञानभक्तिमिश्रपूर्णसौर्यवीर्यदायिकं मोह दीनहीन भीति भावनाशिकं दृष्टविश्वरामकृष्ण भावपूतनन्दितम् दृष्टविश्वरामकृष्णभावपूतनन्दितं तं शारदाम् हि विश्वमात्रे रूपिणीं तं शारदाम् हि विश्वमात्रे सर्वशं प्रदाय हीन सत्यधर्म देशिणी देशकालजातिमाद्य तुच्छ भावनाशिणिं देशपूज्यकालपूज्य कार्जहेतुवर्जिताम् वेषपूज्य कालपूज्य कार्य हेतुवर्जितं तं न मामिषरदां हि विश्वमातृरूपिणीं तं नमामिशरदां हि विश्वमात्रे आद्यशक्तिदेव्यमूर्तिहृद्यशान्तिदायिनीं वेदमूर्ति सत्यमूर्तिकल्पवल्लपिणीं भक्तसोनुचित्य नित्य वेदवृद्धिकारिणीम् भक्त सोनुचित्य नित्य वित्तवृद्धिकारिणीं तं न मामिषरदाम्भि विश्वमातृरूपिणीं तं हि विश्वमातृ सर्वभीतिनाशिनीं च पापपुण्यकारिणीं स्वोपदेशदायिनीं च शोकमोहतारिणीं रामकृष्णभावयोक्त सर्वशिद्धिदायिनीम् रामकृष्णभावयोक्त सारसिदायिनीं तां न मामिषदां हि विश्वमातृरूपिणीं तां न मामिषदां हि विश्व দাম নামা মিশারা দামে মেশ্রা মাট্রে দ্বিতীয় অধ্যায় স্রিমনাদ থেকে গিতা Second chapter, slok number 1 to 25. पार्थाय प्रतिबोधितां भगवता नारायणेन स्वयं व्यासेन ग्रथितां पुराणमुनिना मध्ये महाभारतम् अद्वैतामृतवर्षिणीं भगवतीम् अष्टादशाध्यायिनीम् अम्ब त्वाम् अनुषन्दधामि भगवद्गीते भवद्वेषिणीं वसुदेवाशु तं देवं देवके परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् अथ द्वितीयोऽध्यायः शङ्खयोगसंज्ञायुवाच तं तथा कृपयाविष्टम् अश्रुपूर्णाकुलेक्षणम् विषेदन्तमिदं वाक्यम् उवाच मधुसूदनः श्रीभगवानुवाच उतस्त्वाकश्मलमिदं विषमे समुपस्थितम् अनार्जजुष्टमश्चर्यम् अकीर्ति करमर्जुन क्लैव्यङ्गमाश्मगमः पार्थ नैतत्त्वयि उपपद्यते क्षुद्रमहृदय दौर्वल्यं त्यक्तोत्तिष्ठ परन्तप अर्जुन उवाच कथं भीष्ममहं शङ्खे द्रोणं च मधुसूदन इषुभि प्रतियोत्स्यामि पूजार्हवरिषूदन गुरुनः त्वाहि महानुभावन् श्रेयो भक्षम भक्ष्यमपीह लोके हत्वार्थकामांस्तु गुरूनिहैव भुञ्जीयभोगान् अभोगान न चैतद्विद्म कतरन्नो गुरीयो यद्वा जयेम यदि जा वा नो जयेयुः याने वहत्वा न जिजेविषामः एव स्थितः प्रमुखे धार्तराष्ट्राः कर्पण्यदोषोपहतः स्वभाव पृच्छामि त्वम् धर्मसम्मूढचेता यत्सेऽस्यान्निश्चितन् ब्रूहितन्मे शिष्यस्तेहं शाधिमं त्वं प्रपन्नं न हि प्रपश्यामि ममापनुद्द यच्छोकमुच्छ क्षणमिन्द्रियाणाम् अवाप्यभूमा वशपत्नमृद्धम् राज्यम् सुराणामपि चाधिपत्यं सञ्जायुवाच एवमुक्त्वा ऋषि केशं गुढाकेशं परन्तप नायुत्स इति गोविन्द्यम् उक्त्वा तूष्णिं बभूवः तमुवाच ऋषिकेशः प्रहसन्नीव भारत शेनयोरुभयोर्मध्ये विषीदन्तमिदम्बचः श्रीभगवानुवाच अशोच्यान्नन्वशोचस्त्वम् प्रज्ञावादंश्च भाससि गतासू न गतासुंश्च नानुशोचन्ति पण्डिताः न त्वेवाहं जातु नाशं न त्वमनेमे जनाधिपाः न चैवा न भविष्वाम सर्वे वयमतः परं देहिनस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जराम् तथा देहान्तरप्राप्तिर्धीरस्तत्र न मुह्यति मात्रास्पर्शास्तु आगमापायुनो नित्यं स्तां भारत यमिनो व्यथयन्ते ते पुरुषं पुरुषर्षभ समदुःखसुखं धीरं शोमृतत्वाय कल्पते नाशतो विद्यते भावो नाभावो विद्यते शतः उभयोरपि तिष्ठन्तस्तनयस्तत्तदर्षिभिः अविनाशितु तद्विद्धि येन सर्वमिदं ततं विनाशामव्ययः सास्य न कश्चित् कर्तुमर्हति अन्तवन्त इमे देहा नित्यसोक्ता शरीरिणः अनाशेन प्रमेयस्य तस्माद् युद्धस्य भारत य एनं वृत्तिहन्तारम् यश्चैनं मन्यते हतम् उभौतो न विजानीतो नायं हन्ते न हन्यते न जायते म्रियते वा कदाचिन् नायम् भूत्वा न भूयः अजो नित्यशाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे वेदाविनाशिनं नित्यं य एनं मजमव्ययं कथं सः पुरुषः पार्थ कंघातयतिहन्तिकं वाशं शिजीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि संयाति नवानि देहि नैनं चिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावक न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुत अच्छेदोऽयमदाज्योऽयम् अक्लेदो श्व एव च नित्यसर्वगतस्थाणुर् अचलोऽयं सनातनः अव्यक्तोऽयमचिन्तोऽयम् अविकार्जयमुच्यते तस्माद्देवं विदित्वैनं नानुशोचितुमर्हसि वसुदेवाशुतं देवं वंशचाणोरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं मूकं करोति वाचालं पङ्गुङ्गलङ्घायते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम् ॐ शान्ति शान्ति शान्तिः हरिः ॐ तत्सत् श्रीरामकृष्णार्पणमस्तु जय श्रीगुरुमहाराज जी के जय जय महामाय के जय जय स्वामीजी महाराज जी के जय जय रघुवीर शीतला माई की जय গীত সংগ্রহ তিনশো চৌত্রিশ থ্রি থ্রি ফোর মা এসেছে মদের কি আর ভাবনা ভাই ওরে মা এসেছে মদের কি আর ভাবনা ভাই ওরে মা এসেছে মোদের কি আর ভাবনা ভাই ওরে মা এসেছে মোদের কি আর ভবের বোঝা দূরে ফেলে আয় সকলে নাচি গাই ভবের বোঝা দূরে ফেলে আয় সকলে নাচি গাই মা এসেছে মোদের কি আর ভাবনা ভাই মা এসেছে মাঝে জগতারিণী ভব ভয় হারিণী মাঝে জগতারিণী ভব ভয় হারিণী ধর্ম অর্থ কাম মোক্ষ সর্বদাইী ধর্ম অর্থ কাম মোক্ষ সর্বদাইী আবার না চাহিতে সকল দিয়ে না চাহিতে সকল দিয়ে সন্তানের মন ভোলায় না চাইতে সকল দিয়ে না চাহিতে সকল দিয়ে সন্তানের মন ভোলায় মা এসেছে মোদের কি আর ভাবনা ভাই ওরে মা এসেছে ভবের বোঝা দূরে ফেলে আয় সকলে নাচে গাই ভবের বোঝা দূরে ফেলে আয় সকলে নাচে গাই মা এসেছে মোদের কি আর ভাবনা ভাব ওরে মা এসেছে তোরে কে আছিস কোথায় সবে আয়ের ছুটে আয় ওরে কে আছিস কোথায় সবে আয়ের ছুটে আয় এমন সুদিন পেরে ভাই আর আসনে এমন সুদিন পেরে ভাই আর আসনে হেলায় ওরে কে আছিস কোথায় সবে আয়ের ছুটে আয় ওরে কে আছিস কোথায় সবে আয়ের ছুটে আয়ের তোরাই চলে আয়ের তোরাই চলে কে আছিস কোথায় সবে আয়রে ছুটে আয় ওরে কে আছিস কোথায় সবে আয়রে ছুটে আয় এমন সুদিন পেরে ভাই হারাস হেলায় এমন সুদিন পেরে ভাই হারাস স্নেহ শুধু জয় মা বলে রে তুই যায় মা দেখবি দুঃখের নামটি নাই জয় মা বলে রে তুই যায় মা बोले दाड़ा रे तुई देख बि दुखे रे नाम ते नाश जय मां बोले दाड़ा रे तुई जय मां बोले दाड़ा रे तुई देख बि दुखे रे নামটি নাই শুধু জয় মা বলে দাঁড়া তুই জয় মা বলে দাঁড়া তুই দেখবি দুখের নামটি নাই জয় মা বলে দাঁড়া তুই জয় মা বলে দাঁড়া তুই দেখবি দুখের ਨਾਮ ਤੇ ਨਾਏ ਸੋਧੋ ਜੈ ਮਾ ਬੋਲੇ ਢਾੜਾ ਰੇ ਤੁਈ ਜੈ ਮਾ ਬੋਲੇ ਢਾੜਾ ਰੇ ਤੁਈ ਦੇਖ ਵੀ ਦੁਖੇਰੇ ਨਾਮ ਤੇ ਨਾਏ ਜੈ ਮਾ ਬੋਲੇ ਢਾੜਾ ਰੇ ਤੁਈ ਦੇਖ ਵੀ ਦੁਖੇਰੇ ਨਾਮ ਤੇ ਨਾਏ ਜੈ ਮਾ ਬੋਲੇ ਢਾੜਾ ਰੇ ਤੁਈ ਜੈ ਮਾ ਬੋਲੇ ਢਾੜਾ ਰੇ ਤੁਈ ਦੇਖ ਵੀ ਦੁਖੇਰੇ ਨਾਮ ਤੇ ਨਾਇਂ ਜੈ ਮਾਂ ਬੋਲੇ ਧੜਾਰੇ ਤੂੰ ਦੇਖ ਵੀ ਦੁਖੇਰ ਨਾਮ ਤੇ ਨਾਇਂ ਜੈ ਮਾਂ ਜੈ ਮਾਂ ਜੈ ਮਾਂ ਜੈ ਮਾਂ ਜੈ ਮਾਂ जय जय मां जय मां जय मां जय जय मां जय मां जय मां जय मां जय मां शांति शांति हरि ओम तत्सत श्री राम कृष्णार्पणमस्तु